हो गे रिचार्ज? रिचार्ज हो गे? कितना हो गे? कैसे लागत हे? एक साथ 3 महीने के रिचार्ज करे त तोर अकाउंट से कटिस तो साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के ब्लॉग के शुरुआत देखो, मैं सुबह सुबह करत हूँ। फेस ह कैसे एकदम फूले फूले टाइप के दिखत हवे। तो अभी आज सुबह सुबह ही मोर मोबाइल के रिचार्ज ला कर चुके हो अभी 84 दिन वाले। चोली के पीछे क्या? खत्म। अउ मैं ह सब्जी काटत रहे हूँ संगवारी हो, तो फिर मैं फिर से सब्जी काटे बर लग जत हूँ। नोनी ह सोए हेवे, डर लगत हे कि उठे उठे मत ऐसे करे, काबर कि पलंग में सोए हे, उठथे अउ सीधा ओह कूद देथे। मैं पागल हूँ। फिर ओती बर भी ध्यान हेवे, ध्यान देन लगही। अउ माँ अउ पापा ह तो बाड़ी गे हेवे, मतलब कुछ कुछ उग जथे ना कांदी, ओमन ला निकाले बर। अउ काबर कि सब्जी वगैरह भी उगाए हे तेकर सेती, अउ मैं ह ना सब्जी वगैरह काटत हूँ। तो फिर आप मन बने रहो हमर ब्लॉग में, अउ कैसे लगही कमेंट करके बताए करो। आप मन बताओ नहीं, कमेंट नहीं करो, कमेंट ला पढ़बे ना तो फिर बहुत मज़ा आथे। तो फिर आप मन ला मैं दिखात हूँ बैक कैमरा से सब्जी भाजी के कटिंग ला कैसे काटे हूँ तेला। 1 minute 37 seconds later. हो गे रिचार्ज? रिचार्ज हो गे? कितना हो गे? मैसेज तो नहीं आया था? अच्छा। पता है, हर बार ना मैं ह ना 1 महीना वाला रिचार्ज करवात रहे हो, ए बार सीधा 84 दिन वाला करवा देव। 1700 रुपया चले गए। No, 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 no. कैसे लागत हे? एक साथ 3 महीने के रिचार्ज करे। तो ये देखो संगवारी हो, कुंदरू बनाहूँ, मैं काट के रख चुके हूँ। बाड़ी खरे माँ लाय रिसे, आज पहली बार बहुत सारा निकले। नोनी के छट्ठी होइस ना, उस समय टमाटर ज़्यादा लाय रिसे, तो फिर बची रिस ना, तो माँ थोड़ा सा ना खराब होत करके काट के सुखो दे रिसे, तो वही ला ना अभी बहुत ही काम आत हे दादा, मतलब खराब होत करके वो ऐसी सुखो दे रिस काट के, पहली बार वैसी करे हे। ऐसी बुकनी वाला नहीं डालत रिसे बे, मतलब नहीं डालत रही हन, तो ओला डालत हूँ, सब्जी भी मस्त लगथे। अब तो आने वाला साल में वैसने करबो, ऐसे करके कहत रिसे, काबर कि 160 रुपया किलो हे टमाटर। हाँ, तो फिर हमन अभी टमाटर नहीं लेथन संगवारी हो, हमन वही वाला टमाटर डालत हन, सब्जी भी मस्त लगथे। तो कौन कौन ऐसी करथो आप मन बताओ, हमन तो पहली बार करे न इसने, इहें ही करे हन। अउ मम्मी ह मतलब मइके में ऐसी बिल्कुल भी नहीं करे रिस, काबर कि हमर माँ मन तो सब्जी बेचथे, तो हमन तो खुद डाल सकथे सब्जी वगैरह बेचबे त, लेकिन महंगा हे त ओमन भी कम डालत होही। ओमन का सब झन कम डालत हे, अउ बहुत झन तो लेवत भी नहीं होही। मायने रखथे, 160 रुपया किलो चल रहे टमाटर ह। त कुछ दिन के बाद पति जी ह थोड़ा से ऐसे भी मोर ब्लॉग में, काबर कि सुबह सुबह उठथे अउ चाय अउ पानी पीथे, ओखर बाद सीधा नहाए ल चले जाथे, काबर कि ओला जाना रहिथे दुकान। एकर सेती ना वो मोर ब्लॉग में ज़्यादा नहीं आ सके। दुकान ला भी देखे बर कोई नहीं रहा है ना, तेकर सेती खाना खाथे, तुरंत चले जाथे, तेकर सेती मोर ब्लॉग में वो नहीं आ सके। करत हे, आप मन दिखात हूँ। ये देखो संगवारी हो, मोर रानी बेटी ह उठत हेवे। अउ मैं नहीं आते ना, त सीधा उठतीस अउ पता नहीं कूद देतीस, तेकर सेती आए हूँ देखे बर। त पता है, बेटू के पापा नहाए बर चले गए हे, तो फिर तीन बार हो गए मोला बोलत बोलत, मतलब कि नोनी साइड ला देखबे, नोनी साइड ला देखबे, उठ जाई त गिर जी, ऐसे करके। हाँ, मम्मा कैसे खेलत ही? देखो, सो के उठ गए, अउ कैसे खेलत हे। अउ एती देखो संगवारी हो, भागवत चलत हे। बेटी है ना, एला खेलत खेलत भागवत देखथे, सुनथे भी, चलत रहिथे त। मम्मा, खेलो है बेटू, खेलो हाँ। ए दे, ए ना, एखर बर ही चालू करके रख देथन। देख ना, एकदम देखत रहिथे, सुनत रहिथे, मस्त देखथे टीवी ला। अउ भागवत ला तो बहुत ही अच्छा से देखथे। सुबह सुबह हमन चालू करके रख देथन तो सुबह सुबह 6, 6:30 बजे, ओखर बाद ना टीवी ला चालू कर देथे, मतलब भागवत ला, तो फिर चलत रहिथे। अउ मतलब अपन भी देखथे, अउ थोड़ा से ओखर बाद एती मैं काम करत करत भी सुनत रहिथों। पापा नहीं चालू करे तो महूँ चालू कर देथों। भागवत ला सुनत सुनत काम करथों तो बहुत अच्छा लगथे, एकदम अच्छा अच्छा बात बताथे मोला, एको कन बोर नहीं लगे एखर, मतलब ए वाले महाराज के सुनथों अनिरुद्धाचार्य जी के ला त। अउ बेटी भी ह खेलत खेलत सुनत रही, देखत रही। अउ ये बंद होथे ना, तभे मतलब टीवी बंद होथे, सुबह चालू रहिथे तेहा। बहुत ही आनंद लगथे। हमर यहाँ तो ये चलत रहिथे संगवारी हो, डेली मतलब चालू करके रख देथन। पापा चालू करथे रोज के डेली, अउ सुनत सुनत काम करथन। मम्मा, अउ ये मोला देखी ना तो मोरेच कना ही खेलत रही तेला छोड़ के। आज बेटू किचन में आ जाथे मड़ियात मड़ियात, अउ माँ ह रहिथे अउ बेबी ल पकड़थे ना तो काम जल्दी हो जाथे। कुछ भी चीज ला उठाथे, सीधा मुंह में डाल लेथे ना, खाए लग जाथे, तेखर सेती ना एला देखे लागथे। नहीं ना बेटू, एला देखे लागथे। तो बेटू नाच के दिखा दे तो, नाच रे, नाच रे, नाच रे, कैसे नाचथस बेटी, कैसे नाचथस? तो देखो संगवारी हो, आज फिर से मैं एक बार पास्ता और मैगी दोनों मिक्स करके बनाए हूँ और यहाँ पास थोड़ा से पति देव बर रख दे हूँ। देखो, पास्ता और मैगी दोनों मिक्स करके बनाबे ना तो मस्त लगथे।